ए जी हईरा दाढ़ी मुछ पाक गइल बा, जाई ना तनी सेविंग करा के आ जाई। अच्छा ठीक बाटे, तू कह तारू तो हम जातानी अपन दाढ़ी मोछ सरवावे। ठीक नु। ए मेहरारू बोली। तू अपन दरिया मोछिया कब शेरवा ले लू जे हम ना देखी ले हो। बाकरो कापा बकलो चपाटे बानी जी, मरद के नु मुछ दाढ़ी जामेला, मेहरारून के थोड़ी जामेला। अच्छा मेहरारू लोग के दाढ़ी मोछ ना आवेला, तनी देखी। हटी रहुआ लइकन तरह खेलत रहेनी। अरे बाप रे बाप, इतना तहार गाल मुलायम बा जे हमारा करंट मार दलस हो। मेहरारू तहार गाल छूनी तो बड़ा मुलायम लागल हो, तनी हमार छू के देखबू जे केंगा लागता। अच्छा रुकी छू के देखतानी। अरे बाप रे बाप, राउर गाल तो इतना मुलायम बा कि चिमनी पके करी का ईंटवा ना होला। झुआ सेम ओही तरह राउर गाल मुलायम बा। अरे वो कर रेट नहीं खुनु जानत। निमन का ईंटवा से महंगा में बुझौआ जाला। जाई होने खेत में काम करे, रहुआ जैसन मरद रहले या ना रहले हमरा कौन सुख बा। देखा आम के खटाई सूख जलाऊं या हम सूख गल जाई। ठीक बा हम जाता नहीं। जाई चलो।